जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के फिर से मोर नए वाला ब्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, देख सकत हो टाइम अभी 6:15 होत हवे और मैं ह पूरा तरीका से रेडी हो चुके हूँ। अभी पति देव भी रेडी हो चुके हैं। तो हमन ह कहाँ जाथन, कौन गाँव जाथन बता? चंपारण, नवापारा। हाँ, तो जाथन संगवारी हो, समझ गए कि आज हमन जात हवन पायल के बिहाव में। और तौला नहीं देखबे, काला देबे ता? तो चलो चलथन वहीं और मिलथन। आप मन तो ओकर ब्लॉग में देखत रही थोड़ा, तो चलो आज मोर ब्लॉग में देखो। तो यहाँ पे संगवारी हो, हमन ह दोनों झन ही जात हन, ईशु पार्थ ला नहीं ले जात हन, काबर कि ओमन ट्यूशन गे रिहिस हे, एग्जाम चालू होने वाला है, पता चल चुके होही आप मन ला, है ना। तो संगवारी हो, यहाँ पे पूरा अभी चुनाव के चलत हे। देख सकथो, मेहर भेल खात हूँ। और चलो अब निकलेंगे। तो संगवारी हो, मैं पहुँचेच नहीं रहे हूँ और बारात मड़वा छू के और का बोलथे, वरमाला जयमाला पहिना के जा चुके रहिस हावे। तो ये पायल पास रहिस हे, जेला मैं ले हावो, है ना। तो ज़्यादा तो मैं अटेंड भी नहीं कर सके हूँ संगवारी हो, अतना दूर से आत हूँ, है ना। आप मन का बोलथे, कुरूद से और नयापारा से चंपारण के दूरी समझ ही सकथव, बहुत ज़्यादा रहिस हे, तो एकदम ज़्यादा अटेंड नहीं कर पाए। तो यहाँ पे बारात ओखर घर पास आ चुके हावे और मड़वा मार के और वरमाला पहिना के जाही। तो संगवारी हो, बहुत ही मजा आइस। अगर थोड़ा देर पहली पहुँचे रहते ना, ये सब मोमेंट ला महू हर एंजॉय करे रहे हूँ, लेकिन कोई बात नहीं, चलो येला ओरिजिनल में नहीं देख पाए, लेकिन का बोलथे, वीडियो में मिल गए मोला, पायल के पास भैया ओखर यहाँ बनाए रहिस हावे ता देख सकथव खुशी। और यहाँ पे दूल्हा राजा भी डांस करते हुए, तो मजा ही आ जाथे, है ना। और घर पास पहुँचे के बाद सब झन के एकदम धूम धड़ाका से नचई कुदई चलत रहिस हावे। तो यहाँ पे देख सकथव, चलो मैं आप मन ला आगे म्यूजिक लगा के एंजॉय कराहूँ संगवारी हो। तो कंटिन्यू बने रहना और एंजॉय करना आप मन ह, काबर कि ओकर बाद ये मड़वा मार के जाही और तिलक वगैरह करही। तो चलो आगे आप मन कंटिन्यू म्यूजिक के साथ एंजॉय करो। तो संगवारी हो, पायल के घर के पास मुहाटी में बारात पहुंच चुके हवे और ओकर बाद देखना जस्ट पायल के एंट्री होही, काबर कि वरमाला और तिलक करना रहिथे, है ना। तो यहाँ पे पायल के एंट्री होथे। मैं हर म्यूजिक लगाहूँ सोचत रहूँ, लेकिन पहली वॉइस ओवर करके आप मन कना पूरा बता देथव, है ना। तो बोले में भी ज़्यादा मजा आथे, बतात जाबे ता। तो देख सकथव यहाँ पे पायल के एंट्री होवत हे और तिलक वरमाला करही, ओकर बाद फिर जाही और फिर वो मड़वा मार के वापिस जाही, ओकर बाद फिर टिकावन वगैरह होही। और साखोचार हरे संगवारी हो, साखोचार में भी पूरा मेहर नइ रुक पाए हों, काबर कि लइका मन ला मोर छोड़ के गे रहे हों, ईशु पार्थ ला, है ना। और पढ़ाई भी अभी एग्जाम हर पूरा मार्च में ही स्टार्ट होथे संगवारी, तो टाइम भी ज़्यादा नहीं हवे। लेकिन मैं बोले कि चलो ये बहिनी पास से मिल के आ जाता हूँ, बहुत ही इच्छा रहिस हावे कि ओकर बिहाव में आहूँ, जैसे करके वादा भी कर चुके रहे हों। तो चलो आगे ला आप मन हा एंजॉय करना अब म्यूजिक। संगवारी हो, दूल्हा आइस, ओकर बाद तिलक करिस हे, तो ओला भी ऐड करे रहे हूँ और का बोलथे, पिक मन ला भी कर दे म्यूजिक के साथ। तो संगवारी हो, यहाँ पे तिलक वगैरह करे के बाद देख सकथव, दोनों हर जयमाला पहिनात हे एक दूसरा ला, है ना। और अइसने ही होथे छत्तीसगढ़िया मन के बिहाव हा। अउ आप मन डहान कइसे होथे, तेन ला कमेंट करके जरूर से बताहू संगवारी हो। सीजी बिहाव में बहुत ही मजा आ जाथे, एकदम फुल एंजॉय रहिथे, काबर कि छत्तीसगढ़िया मन के बिहावेच ह एकदम फुल मजेदार रहिथे, है ना, नचई गवई कुदई के साथ में। और जैसे कि अगर तीर रहितिस ना संगवारी हो, तो आप मन ला तेल हल्दी वगैरह के मड़वा मतलब कि लाने ला जाथे, तो ये सब चीज़ के अगर मेमोरीज में भी रहितिस ना, तो अउ ज़्यादा मजा आ जातिस। लेकिन एकर बाद तो मोर भांची के बिहाव हे, तेमे आप मन ला फुल एंजॉय करे मिलही। और देखो, यहाँ पे पान खवात हे, तो पान खाए मत खाना, इसे करके बोलथे संगवारी हो, बहुत ही मजा आथे, है ना, कि कुछ मिला दे होही, नशा वशा हो जाही, इसे करके। लेकिन ऐसी नहीं करे जाए, नहीं मिलाए जाए। लेकिन फिर भी ना, ऐसे छुआथे अउ रख देथे, और लड़की ला भी अइसने छुआही अउ रख दिही, खाना नहीं रहा, ऐसे करके। जानथव ना कि कुछ भी मिले रथे, ऐसे करके, तो नमा नमा मतलब कि बिहाव होने वाला रथे, तो ऐसे सब 10 झन के हाथ परे रथे संगवारी हो, शादी बिहाव होत रथे त, तो ये सब चीज़ से दुल्ही दूल्हा ला बचा के भी रखे जाथे। एकरे सेती सिर्फ नेंग ही करे जाथे। अउ पान खवनी वाला नेंग आप मन में होथे कि नहीं होय, जरूर से कमेंट करके बताहू, हमरो में घलक होथे। अउ ए पास ना देख सकथव पूरा डेकोरेशन ला, ये हर हरे सामने के। और जब हमन एंट्री करेन संगवारी हो, त गाड़ी में गे रहेन, त पीछे डहान बाड़ी साइड रखे रहेन, है ना, बियारा डहान गाड़ी ला। और ए पास देखो, पायल अब फिर जावत हवे और आशीर्वाद वगैरह लिही। तो चलो संगवारी हो, देखो लइका ह कतेक सुंदर, का बोलथे, पैसा उड़ात हे अपन दीदी के बिहाव में। अउ बहुत लइका मन के एंजॉयमेंट भी चले हे। एकर बाद दूसरा भाग में आप मन ह, मैं जस्ट अंदर पायल से मिले हव, तेन वाला व्लॉग ला दिखाहूँ संगवारी हो आप मन ला। अउ कैसे लागिस तेला भर भर के कमेंट करके जरूर से बताहू आप मन ह। थोड़ा बहुत वीडियो हा मतलब कि एती तेती भी ऐड कर दे हव मेहर, है ना, एंट्री करते वाला ला भी। और आगे अउ तो आप मन गे रहे हो, ते कौन कौन गे रहे हो, तेन ला भी बताना। और देख सकथव यहाँ पे आगे में भी दिखाए पायल के थोड़ा सा क्लिप आगे रहिस हे, तेन ला भी जावत हे। तो ए पास फिर मड़वा छुही और फिर दूल्हा हा जही, जिहाँ एखर मतलब बसेरा दे रथे कथे ना, है ना, तो वहीं जही। और आगे फिर अउ आप मन ला मेहर मतलब कि संगवारी हो, पायल से मेहर मिले के बाद ओखर टिकावन तक रुके हव कि नहीं रुके हव, ते ह मोर नेक्स्ट वाला ब्लॉग में आप मन ला देखे ल मिलही। और का का एंजॉय करे हन तेन ला भी आप मन ला ऐड कर दूँ। जितना देर तक रुके हव संगवारी हो, वो सब चीज़ आप मन ला मोर वीडियो में देखे ल मिलही। और बाकी सब तो पायल के वीडियो में आप मन देखूच, है ना। और उही करते हो त सबो चीज़ के बनाते हो संगवारी हो, त वीडियो कैसे लागिस तेला भर भर के कमेंट करहू बढ़िया बढ़िया से, और शेयर करहू, और नवा रहू ते सब्सक्राइब घलक करहू संगवारी हो। ए पास जय जोहार, जय छत्तीसगढ़।